जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। रायपुर के फोम फैक्ट्री म लगिस भीषण आग, लाखों रुपए के सामान जलकर होइस खाक। भारत म पिछले 24 घंटा म कोरोना के 67,084 केस मिलिस। सपा ह मेरठ म अधिकारी मन ऊपर मतदान शुरू नइ कराए के आरोप लगाइस, चुनाव आयोग ले करिन शिकायत। यूपी विधानसभा चुनाव म पहली चरण के 11 जिला के 58 सीट बर मतदान होइस शुरू। यूपी म 58 सीट बर मतदान जारी, राहुल बोलिन, देश ला हर डर ले आजाद करो, बाहर आओ, वोट करो। यूपी चुनाव बर पीएम मोदी ह करिन वोट अपील, कहिन पहली मतदान, फिर जलपान। आरएसएस प्रमुख मोहन भागवत बोलिन, हिंदू हित हमर प्राथमिकता होना चाहिए। आज श्रीनगर गढ़वाल म मतदाता के संग वर्चुअल संवाद करही पीएम मोदी। सीबीएसई के 10वीं अउ 12वीं के परीक्षा 26 अप्रैल ले होही, सब्जेक्ट वाइज डेट शीट के ऐलान जल्द होही। राज्यसभा म सरकार ह कहिन, 3 साल म 26,000 लोगन मन करिन आत्महत्या, बेरोजगारी अउ कर्ज ह करिस मजबूर। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।